सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। साल 2022 के आज अंतिम दिन है, अलविदा कर रही है साल 2022 के। बोधगया में दलाई लामा से भेंट कैल का मुख्यमंत्री नीतीश कुमार। वो कहलन कि वैशाली के बुद्ध दर्शन संग्रहालय के उद्घाटन दलाई लामा करतन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन माय के मुखाग्नि देवे के 2 घंटा बाद सरकारी काम में लग गलन। नगर निकाय चुनाव के 17 गो मेयर के परिणाम आयल, जेकरा में गया जी के छोड़ के बाकी सब मेयर महिला चुनल गेलन। पटना के मेयर फिन से बनलन सीता साहू। नया संसद भवन में हो सका है बजट सत्र के दोसर का चरण। मनेर में गंगा नदी में बालू लदल नाव डूबल, 7 लोग हो गलन लापता। डिवाइडर से टकरायल क्रिकेटर ऋषभ पंत के गाड़ी, ऋषभ होलन घायल। दुनिया भर के नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी my Heeraben के निधन पर जतौलन दुख। तुर्की के रेस्तरा में होल धमाका, जेकरा में 7 आदमी के है मौत के खबर। कैनेरी द्वीप पर अंतरिक्ष यात्री के देल जा रहा है प्रशिक्षण। कोर्ट ऑन सॉन्ग सूची के एगो आउ मामला में दोषी ठहरौलक। अब इनका 33 बच्छर के जेहल हो गेलक। दलाई लामा बोध गया में कहलका कि दुनिया के परमाणु बम से मुक्त होवल बड़ी जरूरी है। गया जी के मेयर फिन से बनलन वीरेंद्र उर्फ गणेश पासवान। डिप्टी मेयर बनलन चिंता देवी, जे कभी नगर निगम के सफाई कर्मी हलन, साथे साथे केदारनाथ मार्केट में कभी इनकर तरकारी के दुकान हल। डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव पार्षद के चुनाव भी इबेर हार गेलन। बोधगया में 2 गो विदेशी फिन से भेटैलन कोरोना पॉजिटिव। इमामगंज के बभंडी गांव में खरिहान में लगल आग, जेकरा में 500 धान के बोझा जर गया। अब खेल के समाचार। महान फुटबॉलर खिलाड़ी पेले के 82 बच्छर के उम्र में हो गए निधन। बिहार बनल सब जूनियर नेशनल कबड्डी चैंपियन। रणजी में बड़ौदा उत्तर प्रदेश के 4 विकेट से हरौलक। आओ पाकिस्तान और न्यूजीलैंड के बीच टेस्ट हो गए ड्रा। ठंडा बढ़ रहा है, ठंडा से बचते। कोरोना बढ़ रहा है, कोरोना से बचते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।